के सोचण रही बैठी बैठी? काम धंधा बन गया? बन रह्या सै काम धंधा। ये काम। अच्छा। बन। तो फ्री होगी बैठी है? नाराज सै तो उठ ल्यूँ मैं तो। अरे मैं नाराज आली बात कोनी करता, मैं तो बूझूँ हूँ। चाहे 16 माथा बोले, 16 माथा बोले, तन्नै तो जवाब तो उल्टा ही देणा। न्यू तो कहंदी कोनी, हाँ स्याणा काम धंधा कर लिया, अरे आराम करूँ सूं। जब मेरा मुँह सुथरा कोनी, तो मैं बात के सुथरी कहूँगी? चलो, बातां नै तो छोड़। न्यू कहूँ था, वो बहू नै रोटी टुक्का कर लिया हो, तो मैं खेत में चल्या जाऊँगा, घलवा दे मेरा। एक बात का तो बेरा होगा। हाँ। ये बहू नै रोटी टुक्का कर लिया जिबे मैं ठाली बैठी हूँ, ना रसोई में पाऊंगा। रहण दे, रोटी टुक्का तो बहू करे, तू तो घेर का करके आया करे। रसोई में आज कुकर बड़गी तू? के बात, रसोई बिट जाएगी मेरे बड़न तै? ये तो छोड़ राख्या तन्नै बहू आए पाछे। अच्छा, तन्नै बेरा पट गया किस? बेरा क्या दुकान में, घर में को रहंदा, मैं के विलायत में रहूँ? निशा, ए रोटी घाल दे तेरे बाबू के। एक काम। घालूं हूँ माँ, मैं तो बाट देखूँ थी बाबू। ए निशा, एक गिलास पाणी ले बेटा, पहले पाणी पिवाए। ले आई। राहुल कड़ै है? बाहर नै जा रहा, बेरा कोनी के चिंडी चढ़ रही उसकै राहुल कै। चिंडी चढ़ रही है? और? क्या चिंडी चढ़ रही है? न्यू कह सै मेरे हाण के सारे छोरे खाटू जा सैं, मैं भी जाऊंगा। खाटू इब टेम सै? एक माणस के दो बण लारे काम में। उसनै टेम तै थोड़ी मतलब सै। क्यों, मतलब क्या तो कोनी, घर में को रहंदा हो, रोटी कोनी खांदा? मैं करूँगा उसतै बात। तै के करेगा? मन्नै कह दिया जी, मन्नै तो कह दिया मेरे बाबू नै, मैं खाटू जाऊंगा, टाल करूँ कोनी। खाटू टेम होया करे को, न्यू कोनी ना, अब कोडे बेरी मुँह ठाए चाल पड़े। मुँह उठा के तो न्यू है, बाबा का हुक्म हो जाए जिबे चल्या जा, फिर भाड़ा किराया भी तो देखणा पड़े। हाँ, हाँ, ये सारे फसल में लाए रहे पीसे तो अपणे, ये बात में रुपये थोड़ा ही है, अरे थोड़े बहुत धरे हैं, ये बीज लेणा किते खाद कड़ै धरे सैं, इसे टेंशन में बैठी हूँ मैं तो। आए, फ्रिज का लिया ही तू तो भाई, सीला हूँ सै। ठीक सै, कदे एक आधा दिन सीला पी लिया कर। सीला पी तो ल्यूं, दांदां में लिकड़ै है। ये तो बड़ा कौन का बरना है। इतना बड़ा मुंह रहा, दांदां में को न्यारा लिकड़ै और को खांड खोद राखी सै। तन्नै बेरा कोनी, पायरिया रे है। चाले पाड़ै भाई। हाँ, तन्नै बात लागे पाणी दुनिया पींदी है, इसकै दांदां में का लिकड़ै, समझ में नहीं आंदी। फिर न्यू कह मेरे गेला मजाक करै, रोटी ल्या दे। तन्नै मजाक भी कोनी करणे आंदे। ओक लागे पिया सै पाणी तो मन्नै। फिर दांदां में क्यूकर जा सै? तो दांत में है कोनी, दांत की तो साइड में तो राखी है मन्नै। मजाक क्या छोड़। हाँ। उस छोरे न्यू समझा दे, न्यू कोई कोनी जाणा खाटू। तो मन्नै मिलेगा जब समझाऊंगा। मिलण नै फौज में तो जाए कोनी रहा, वो उस कानी जा रहा सै, आपका चाचा कानी। चंद्रपाल कानी? हाँ। चंद्रपाल समझा देगा ले। चंद्रपाल आप जा सै। ओ तेरा भला हो जाए तेरा, ओ। समझा देगा, वो तो ला रहा है। पीसे इब नहीं सैं तो मैं दे दूंगा किराया, तेरे बाबू दुआ दिए। हाँ, न्यू तो समझाण तै रहे, अक घरां काम कर ले थोड़ा बहुत, पाछै चल्या जाइए। ले, यो आ गया। राहुल, कड़ै हांडै तू? पैसे दे, क्यूकर जणू गाल खड़ा नहीं कर ले इन्नै, भुंडा लागै। ले। कित गया था? चाचा घर बैठे। चाचा और कानी के काम था भाई? अपणा खेत क्यों संभाल्या? घर का काम कर ले। वो सारे जणे बैठे थे उड़ै, जाण की तैयारी कर रहे। मैं ही बैठ गया, चाचा नै बुला लिया। मेरे को 3000 रुपये चाहिए बोला। 3000 रुपया में के करेगा तू? मोड़ा के न्यू सै कोनी, तू रिक्शा खरीद के ले आऊंगा। 3-3 हजार रुपये इकट्ठे करे हैं, डाक दावत जागी। मेरी बात सुन बेटा, ये टाल करे जाण की। के फिर चला जाइए। के जागी रे? डाक दावत जागी, भाजे जाएंगे सारे। अच्छा, वो ध्वजा निशान चढ़ा कर वो। हाँ। अच्छा, हाँ। नहीं, वो तो बात ठीक है, पाछै चले जाइए बेटा। अरे, अपणा काम सै। बोलना है ना बाबू, और 2000 रुपये मन्नै खर्चा ही दे दिए। और जाऊंगा मैं तो। फिर 5000 रुपये डाक ध्वजा उरै चढ़ जाएगी भाई। 5 रुपये किसे लंगर आळा नै दे दिए। राहुल, जिद्दी कोनी करया ना बेटा, तू समझदार है, बाळक कोनी तू। बाबू, मैं जाऊंगा तो जाऊंगा, ठीक है, कह दिए एक बार। ब्याह थे नहीं, के समझावे? बराबर का हो रहा है, बाळक तो धमका दूं। कह दिया, मान गया बस। मैं करूंगा बात है। सुणिए कोनी ना। सुणै कोनी रे छोरा तन्नै। राहुल है। वो नहीं आवे वो। कड़ै आवै था। सदा का ऐसा है। जिद्दी करा तो सही। एक बार न्यू कह दिया ना, अक वो हलुआ में हाथी नै घाल दे तो घलवा के रह, चाहे सुना फोड़ के घालणा पड़ो। इसी औलाद भी किसे करम नहीं। मेरे पे तो को माथा मारे जन सेना, तू संभाल तेरी औलाद नै। माँ, घाल दी रोटी। चाल ओड़ै बैठक, मैं ल्याऊं सूं। लिया। मैं समझाऊंगा, जणू इसकी मान ले सै। ओड़ै कुंगर यो काख में बोच लेगा तो छोड़ै कोनी 3 दिन। खाटू जागा तो जाएगा, के बस की बात सै। रपिये मैं भी नहीं दूं, ना मेरे धोरै रपिये। मैं तो घी के ल्याई सूं 800 रपिये, वे खल की बोरी में रलाऊंगी। खोलन के में ना गेरांगे तो डोके कोन देगी। इन्हें खाटू की पड़ रही। दे दे रोटी, ले आऊंगी। किसे टाइम किम्मे कह ले इनतै, ना करनी दिमाग। पर मैं तो जाऊंगा तो जाऊंगा। सुनो के? हाँ। रोटी बन रही है, घाल दूं? रोटी तो खाटू श्याम जाके खाऊंगा। ए भगवान, क्यों खामखा जिद लगा रहे हो? क्या की जिद लगा रहा हूँ? क्या तरी तेरे फालतू बोलण लाग रही तू? मन्ने के कही है? जाके अपना काम कित्ते का छो, कित्ते तारो हो? बस मैंने कह दी ना एक बार, मेरे धोरै ना हो। मैं ना तेरे लवै लागती। हाँ। पर स्याणा, एक बात बता, जब बाबा ने बुलाना ही होगा। बुलाण लाग रहा है। इतने जाण लाग रहा है सारा सिमाना। कोई जाता हो, जब तै न्यू ना हो ना, अक बाबा ने भेज दिया तेरे खातर डाकखाने में पत्री, अक तू आओगा, राहुल के नाम की लिकड़ रही है चिट्ठी, इतने ना जाया जा। रही है। ठीक, जब मैं जिद कर रहा हूँ। देख, जितनी जिद करेगा उतनी ना होवेगी, और जिस काम में नाक लाग जाए ना, वो काम कदे फाब्या ना करे। तू अपना काम तै काम रख, ठीक? घणी सलाह की जरूरत ना है मन्नै, मन्नै बेरा मन्नै के करना है, ठीक है? जा, खड़ी हो ले। रोटी खा ले। कोनी खाणी मन्नै, कह दी ना, ओड़े खाऊंगा जाके मैं। मन्नै किम्मे आच्छा कोन लागता। तो उड़े जाके खा लियो, मेरे ऊपर भी क्यों छो मारण लाग रहे हो? मन्ने थारे ते के कही है, मैं नाटूं के तमने जाण ने? जाऊं ना दे दे, माँ बाबू ने घाल के। गुस्सा शांत कर, ठीक सै? इतना छो करना अच्छा ना होता। तै कोन उठा, मन्ने जाना पड़ेगा। देख, खामखा की जिद लगा के बैठा है। न्यू नी अक शांति तै सोच ले, अक ले भाई बाबा बुलावेगा तो किसे तै पूछण की के जरूरत, घर के ना न्यू कह देंगे अक बेटा चाल, सारे चालांगे। ए खाटू श्याम जी, के तो इसके दिमाग ने शांत कर दे, अर नी तो है ना सुख शांति ने इसने बुला ले, एक बार इसकी धोक मरवा दे। न्यू कह्या करै, हारे का सहारा है। यो बेचारा न्यू धक्के खाते हांडे जागा आड़े के। अर माँ बाबू इसकी समझे कोनी। करिए थोड़ी सी कृपा। भूखा जागा, रोटी तो घाल दूं। हे श्याम बाबा, ये जो किमे है तेरे हाथ में है, ये तन्ने देखणा है के अच्छा है के बुरा है। अर मैं तो तेरे धोरै आऊंगा, अगर तू चाहो ना तो सब किमे हो सके है। मेरे माँ बाबू किस तरह राजी हो सके है, तेरे हाथ में है। ये तू ए किमे चमत्कार कर। तू ए बना दे बाबा, मन्ने तो जिद भी कर ली। ये देख। राहुल। हाँ बाबू। के करे तू? किम्मे ना। तू उरे क्यों बैठा है फिर? न्यूए बैठा हूँ। खड़ा हो, खड़ा हो बेटा, खड़ा हो, स्याणा बेटा तू। उरे क्यों बैठा है बेटा? खाट पे बैठा है अपने आराम तै, पंखा चला के ना गर्मी में। कोई ना, उरे बैठ गया मैं। उरे बैठ गया? तेरे वाए बात दिमाग में है, हैं? भूल जा बेटा, अपने फसल होगी ना बढ़िया ही, फिर चले जाइए बेटा। ये बात और पिए कोनी, समझे इस बात को? बाबू, फेर टाल कर दूंगा, ये मन्ने तो सारे तै कह राखी है। जाऊंगा, जाऊंगा मैं बस। तू न्यू कर, जा रोटी खा ले। रोटी खाई तूने? मैं उड़े खाऊंगा बाबा कहीं जाके। मेरे कानी देख, मैं तेरा बाप सूं। जब तू रोटी नहीं खावेगा तो मैं की ढाल खा लूंगा? इसा कोई बाप सै, अगर बेटा भूखा हो और बाप रोटी खा लेगा? तो फिर बापू मन्ने जाण दे ना। बाबा का हुक्म होगा ना, तो तन्ने अपना आप बुला ले, चिंता ना करे। वो सबकी रखवाली करे है, सब कानी देखे है, टेंशन ना ले बिल्कुल। सब किमे उसके भरोसे छोड़ दे। ठीक है ना? जा रोटी खा ले। हमने खा ली। मैं भी खा लूंगा। जा। ले आऊंगा मैं। हाँ, ठीक है। बाबा, मेरी भी मजबूरी समझ, 1 रुपया कोनी गोज में। मानूं मेरा जमींदारा बढ़िया है, मगर सारे रुपये फसल पर लाग रहे हैं। अर किमे रपिये दे राखे हैं, वो देण का नाम नहीं लेंदा। जब वह रपिये आ जां ना, तो मैं छोरे ने खाटू श्याम भेज दूँ। अर इसने क्यों, हम सारे भी आ जावांगे। बाबा, अगर तेरे में शक्ति है, तो कोई सा चमत्कार कर, अक इस छोरे ने खाटू श्याम भेज दूं मैं। बालक है, ये तो जिद्दी कर रहा है, मगर तू तो सब दा दातार है, सब किमे देखे है, हारे का सहारा है। कुछ इसा कर दे बाबा, अक इस छोरे ने मैं खाटू श्याम भेज दूं, तेरे दरबार पा जावे, अर मैं तन्ने मान जाऊंगा, अगर तू इसा किमे कर देगा तो। तेरा सहारा है, तेरा सहारा बाबा। सुना है के? हाँ। हाँ, के यो छोरा जिद्दी कर रहा है, न्यू कह मैं खाटू श्याम जाऊंगा, मानता ये तो नहीं। मैंने बताई थी, मेरे तै के नई बात और नई बात। एक बात तो यो रोटी भी कोन खांदा ने, न्यू के देख्या जा है। फिर मन्ना खा लेगा, मैं कित तै चाक दूं इसने काट के? अरे भूंडा मुंह आली, न्यू तो कहंदी कोनी, अक छोरे ने समझाऊंगी, मन्ना खा लेगा, तेरे में तै के गोबर निकलेगा? छोरा मानै सै मेरी। गोला ना, सोचण की बात सै या, बालक ने समझाण की बात सै, वो तो बालक जिद्दी कर रहा है। मन्नै तो सोचते सोचते ना, पाल दिया, पलोस दिया, ब्याह दिया, थ्या दिया। इब सोच तू। दुनिया पालै है, दुनिया पलोसै है, अर दुनिया ब्याहवै भी सै, फिर बालक ने छोड़्या कोनी करै। दुनिया के बालक न्यू जिद्दी भी ना करया करै। एक बार कह दिया कोनी पीसे, दो बार कह दिया कोनी पीसे, अब मुंह मत काढ दे, न्यू तो सै कोनी हथेली में सरसम हरी हो सै। अच्छा, न्यू मैं बोलण लाग जाऊंगा, जो छोरा किमे सोच गया तो फिर क्या करेगी? सोचण ने के सोचेगा वो? मैं बताऊं, घणी जिद्दी कोनी करया करै, बालक ने भळोया करै। या बात मन्ने समझाण की जरूरत कोनी है, घणी जिद्दी कोनी करया करै, तेरी औलाद ने समझा, जिद्दी वो ला रहा सै, मैं नहीं। अरे औलाद धोरै आया हूँ, औलाद कोनी मानदी जब तेरे धोरै आया सूं। स्याणी तू समझा ले, तू माँ सै, माँ तो भळो लिया करै बालक ने। मेरे गेला माथा मारण की जरूरत कोनी, ना तो मन्ने ये चलत्तर आवै, राम का नाम लेणा सै ना, अपणा घरां ले ले, घट घट में, रूम रूम में सै। या ए मैं कहूँ हूँ, फिर समझ में तो कोनी आंदी। न्यू कह मैं तो जाऊंगा तो जाऊंगा, और रोटी भी उड़ै खाऊंगा जाके। टूक कोनी खाया है, तन्ने बेरा सै के नहीं? रसगुल्ले ल्या दे, खा लेगा, टूक ना खाया तो। बटोड़ा में तो गोसे लगड़ा। मैं तो न्यू सोचूं हूँ कि ये मैं समझावेगी, मेरे ऐसे में होली। वो छोरन तो कहन तो रही है। सांप भी लिकड़्या करै, अर लड़ भी जा। और तेरे बरगे हो सपड़ोटिए हुए। तो तेरा 10 मारेंगे। वो छोरा ने कोनी समझी, तू समझा ले। वो बे बे मेरे गेला घुड़न भाजे सै। तो तू भी मेरे ही धोरै। जा नहीं, तेरे गेला बोलण में बारा नहीं है। क्या खातर बोल रहे? क्या मेरा दिमाग खराब हो रहा है जब तेरे धोरै खड़ा हो गया मैं। मैं तो पीसे का इंतजाम करूंगा कि जब बन गया तो वो छोरे ने भेजूंगा और के लाज सै। अच्छा। हाँ। पीसे वो अशोक का मंगल आ रहा, 11,000 रुपये दे जाएगा तो ले जाएगा। अशोक ती 10 बार कह ली, अशोक आगे आगे टेम दे सै। एक बात सुन ले, जै अशोक इसा ए तेरा बाबा श्याम में शक्ति सै ना, अशोक पीसे दे जाएगा तो न्यू के न्यू दे दूंगी राहुल ने। जा। पक्की? पक्की। मेरी बात सुन ले। हाँ। जै इसी बाबा श्याम में शक्ति है ना, तो अशोक रुपये दे देगा, न्यू के न्यू दे दूंगी राहुल ने। पक्की? पक्का। जबान तो फिर तो नहीं जागी? 1 रुपया भी कोनी रखूं और बोल। मैं भी देखूं श्याम ने, अक इसे इसे आदमी हम तो रुपये कढ़ा दे, 3 साल हो गए। एक बात बताऊं, दुनिया कहंदी आई है और सुणूं भी हूँ, अक हारे का सहारा हो, जड़ै लोग थकले हैं ना, उड़ै वो आके खड़्या हो है और सबकी नैया पार लगावै है। छोरे ने न्यू कह दे, न्यू कह रोटी खा ले भाई, और अशोक पीसे दे जाएगा ना, तो खाटू चले जाइए। ठीक सै। हाँ। कह दूंगा। और मन्ने कहण ना आइए दूसरे, अक वो छोरा रोटी ना खा। मैं तन्ने कहण कोनी आऊं, इब तो तू ए मन्ने कहण आओगी, अक छोरे ने खाटू श्याम भेज दे। मैं तन्ने के काका कहण आऊंगी, हाँ। डिगले परा ने। जा, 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 जाड़ ना बीच, काम कर लिया कर अपना। के करां, काम वाले पैसे कल आए थे, और इसके तो भाई देने थे, 3 साल हो गए, 2 महीना नाम लेके दिया था। देखते हैं, अगर नहीं पाओगा। देख ले, छोरा फोन भी बगा गया। हाय माँ। हाँ, रोटी खा ली के राहुल ने? हाँ बे खा ली। वो तो पकवान है ना बाबा श्याम के, उड़ै जाके खागा। ये फोन बगा गया, देख ले। धरया रहण दे, मैं के करूँ? इतनी तो जिद्दी भी किसे काम की नहीं। एक बार न्यू कहते कुआं में पड़ूंगा, तो पड़ के रहेगा। माँ, तू एक बात बता मन्ने, यो इब्बे इतना जिद्दी होया सै, अक सरू तै सै? सदा का इसा सै। मैं तो 4 साल का था ना, जब इसकी जिद्दी पूरी करण लागी थी। जे न्यू कह दिया ना इसने, छोरी आली फिराक पहरूंगा, तो फिराक ए पहरेगा। 4 साल तै पहले तो यो नासमझ था, इसने ना बेरा था। अर पाछै तो मेरा सिर में खड़े कर दी। एक सै कि मैं कह भी नहीं सकती। तो इतनी भी जिद पूरी करनी अच्छी ना होती। मैं भी उसकी माँ लागू सूं, वो 100 रुपये दे जाएगा तो सारे दे दूंगी, उसने कह दिए बेशक। 3 साल हो लिया अशोक ने, आज तक तो रुपये धरे ना हाथ पे। इब फिर के हराम के सैं, घी खा रखा सै, उसकी बहू का छोरा है, जिब ले गया था। तो माँ, उनने खुद ने भी सोचनी चाहिए, अगले के सौ आठ अड़ा। ये वो छोरा चौथी में हो रहा सै। चौथी में के, दे देखिए, 10वीं में भी होगा। मैं तो मजाक करूं, कदे सच्चे चौथी में मान ले, 3 साल का होया सै। हाँ। और के, मन्ने तो लिया दे रोटी। हाँ, मैं रोटी ले आऊँ। हाँ। तमने तो ल्या दूंगी, उसने भी मना ल्यो, भूखा हांडै सै वो। आ जाएगा तो खाए कह दूंगी, मेरा कह मैं के टूक तोड़ के दूं, हुण जोड़ हो रहा सही। फिर बालक तो रहे कोनी रहा। और फिर बहुआं की मान्या कर, आजकल छोरे मायां की कौन माने? अम्बे, बहुआं की मान्या करे। मैं तो किमे कह दूं हूँ ना, जब बहनों का तो खड़ी हो ले आड़े तै। तू कहो ये तो कोनी, नहीं लुगाई तो इसा पढ़ा दे, अक घर तै बाहर भी ना जावे। या रट बाबा श्याम की सै, तू घर तै बाहर की कहवै, दुनिया तै बाहर चल्या जा आदमी तो। तेरे बाबा श्याम ने कह देना, वो रुपये दे जा, काला माथा आला। तावली लिया ये रोटी। आइए ताऊ। आ जा भाई। हाँ रे। हाँ ताई। म्हारे घर का राह कुकर पा गया? मैं बताऊंगी ताई, आज जाए 11। हाँ भाई, और घी कोनी, बस राम जागो चाहे सो। 2 किलो और देना पड़ेगा देख। ना भाई, मैं तो एक चम्मच भी ना दूं। अगले तन्ने बेरा है, हैं, तेरा ताऊ मेरा सिर न खा, दे दिया, घी दे दिया उस छोरे का। हाँ ताई, न्यू सोच लिए, अक तेरी बहू ने खा लिया था वो घी। वाह बेटा, जे मैं न्यू सोच ल्यूं ना, अक भैंस ने बिंदोले गेर दिए, अर इब दूध काढ़ ल्यूं, तो वा दूध दे कोनी, बाल्टी का मारा लात भड़ाका उठे, और दूर जाके पड़ा मैं फिर बाल्टी भी। हाँ ताई, क्यों छो में हो रही है? मैं तो आड़े बैठती न्यू कह दी थी, अक आज राम जाग गया। राम मेरा कोन जाग रहा, तेरा जाग रहा होगा। न्यू कर भाई, और किमे ना मांग ली, ये दो जोड़े हाथ। हैं? अच्छा। अक भला बाणिया भेड़ खाई, फेर खाऊं तो राम दुआई। अच्छा, वो मतलब वो घी माफ कर दिया तने? अरे मैं तो भूल रही सूं। भूलै ना, ना, बावली बात नहीं करया करे। आज तो ले, 11,000 का था ना, 15,000 रुपये। 15,000 का के करूं भाई, मन्ने ब्याज ना चाहिए। बावली बात नहीं करया करे, फेर कोन लेना पड़ेगा अगला जापे पे। अच्छा रे। और के तो। फिर भाई, इतने दिन की उधार ना कटा। देख भाई, उधार पाछे 4 साल की भी हो सके, ब्याज दे दिया था। तो तू न्यू कर, ये ले जा, वो गजा पकड़ है, बस दे दिए। तू राख ले, मैं चालू हूँ। गिण ले रे। गिण लूंगी। हाँ, गिण लिए तो अपनी। सपना देखूं सूं, सच्चे दे गया। निशा, ए निशा, आइए। ये रुपये गिणिए। ये कित तै आगे? ये वो अशोक दे गया, तने बोलदा नहीं सुना? अशोक का बोला था कि? हाँ, हाँ। एक बात सै। के? बाबा श्याम में शक्ति तो सै। ना बावली, मैं तो कती न्यू भूल गई थी। 11,000 के 15,000 सैं ये तो पूरे। ले भाई, तू न्यू कर, बैठक में तेरा बाबू बैठा, लिया बुला के। ले आऊँ बुला कर। लको दूं, कदे आंदे न्यू का। यो कमरा खुंड दिया, घेर के सरसम ताला मार दिया, न्यू कोनी। अक दे दूं इसने दाने आ जाएंगे, पीसे आ जाएंगे काम। आजा बाबू। चलो भाई, के बात? बैठ जा। बैठ गए। रोटी खा ले रे। ये तो खा लो। होना के है? बाबा के ना जाना। हैं? खाटू कौन जावे? ए बहू। बाबू। फिर मैं कहना, रोटी खा ले, बिना खाए जागा के? बिना खाए? मैं रोटी बिना खाए जागा, खा के जागा, मैं न्यू पूछूं सूं। रुपये दे दे जरा, सवा खा के। हैं? तो न्यू कर, तू नहा ले, हाँ। बहू ने भी ले जी, दोनों जने चले जाओ। अरे, या बात तो ठीक है, फिर पीसे कड़े हैं? पीसे तो कोनी हाथ में। पीसे तो बाबा ही देगा। बाबा ने दे दिए रुपये तो। दे दिए? मेरी माँ ने के कही थी? हाँ। हाँ, तो अशोक दे जाएगा तो मैं दे दूंगी। हाँ। आज जान दूंगी। 15,000 दे के गया सै पूरे। 15,000? मांगा तो आपां 11 ही थी उसने। फिर अगले घी के भी एडवांस में दे दिए, बोला उधार तो होती रहेगी बाद में। उसकी बहू का बालक होने वाला है, लगी और ले जाएंगे। ये तो चमत्कार हो गया। और ये मेरी माँ ने और रुपया ऊपर बैठ गया। मतलब प्यार तो राखे हैं। और के बात? लकोई है। हाँ। माँ ने भी तकिए नीचे धरे सैं। ले भाई। राहुल। हाँ बाबू। एक बात सै बेटा। अरे मैं इतना क्या करूँगा? सारे। मेरी बोली। तो नहीं, मेरी बात सुन, खाटू श्याम सारे चलांगे। मन्ने या बोली थी, अगर जब बाबा तेरा चमत्कार हो गया ना, तो हम सारे आवांगे। तो लियो बाबू फिर। सारे चलांगे। न्यू कर, मनदीप ने कह दे, गाड़ी काढ लेगा। उसका तो फिर ताऊ और तै राखी उनका। अरे तेरे ताऊ और गेला पड़ के तू ना, अपने न्यारे जावांगे। ना, न्यारे कौन दे बाबू, मैं जाऊंगा ना गेले। तो एक गाड़ी में के सारे आ जाएंगे? सुन। वो ना चाहे। सुन, सुन। न्यू कह, मेरी माँ, मेरे बाबू जाऊंगे यार, तेरी बोड़िया भी जाओगी, जाके आ। ठीक है? कह दूंगा। हाँ। हाँ। ठीक है ना? और मैं इतना तैयारी करूँ। देख ले चाल इसकी। और इब राजी हुआ। इब राजी हुआ। मामा ने भी बता दे कि के बनाना है, बाबा के जाना है तो। और ये प्रसाद खावांगे आप, बाकी में खा के ना चला तो लेना। बाबा खातर तो कुछ ले चल लो। बाबा खातर, हाँ। बाबा खातर आप चल लेंगे। चूरमा बनाऊं मैं। मेरी बात सुन, जे रुपये लेके ना ओड़ा चढ़ाने जाओगे तो बाबा अपन के देगा, न्यू कहा ये तो रुपये आले। सही बात है। आप तो मांगण जाओगे, देख रुपये मांगे तो आगे ना, ओड़ा जहाँ पास अभी वो ही देगा। कोई बात ना, फिर भी नू है, अपने घर पे चूरमा बना के चलांगे बाबा खातर। हाँ, देख। चलांगे। देख, मैं बना लूँ इतने, हैं? न्यू कहा करे। बाबू, वो ताई और भी जा है। सारे जा है। देख ले, मैं जाऊंगी तो सारे जाओगे, हैं? एक बात सै, देख लिया, अक बाबा है। हाँ, बाबा सै तो। नहीं, मेरे न्यू जचे ना थी, अक वा 100 रुपये दे जा। अर मन्ने भी के कहा था, याद सै? अक मरा तू खुद मन्ने न्यू कहोगी, अक छोरे ने खाटू श्याम भेज दे, मैं नहीं कहूंगा तुम्हें। फिर भी सारे चलांगे। सारे चलांगे। चलो, इब अपने तैयारी करो। चलो। और हम तो जावां हां, थम भी आ जियो बाबा श्याम के। उड़े मिलांगे। एक्शन। बोलिए हारे के सहारे की जय। भाई, स्टोरी आपने देख ली होगी, बाबा श्याम में कितनी शक्ति है। और फिर जिसकी नैया डूबदी हो ना, वो ही पार लगाना आवे। आज कलयुग का अवतार है बाबा श्याम जी महाराज। जिसने किसे पर ना विश्वास है ना, उसने बाबा श्याम पर जरूर विश्वास है। और यहाँ बेरा कोनी, मन्ने तो जरूर विश्वास है। हमने भी है कति। अरे एक काम कर लियो, विश्वास करके देख लियो, धोरै खड़्या पावै, एकला कोन छोड़ै। ये सच्चाई है भाई। क्योंकि हारे का सहारा बाबा श्याम हमारा। जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम। चलो भाई।